सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, बोल हनुमंत लाल महाराज की जय। तात तिन्हि अति प्रबल खल, काम क्रोध अरु लोभ। मुनि विज्ञान धाम मन, करहि निमेष महु क्षोभ। भगवान कथे, काम, क्रोध अउ लोभ, ये तीन अत्यंत प्रबल दुष्ट हे, है नी? हाँ, हाँ। कामी व्यक्ति ला काम कुछ भी करा सकथे, है नी? जब तक काम के मन में रहिथे, ये सब ला त्याग कर देना चाहिए। काम अगर मन में बसे हुए हे, तो आदमी कभी भला नहीं हो सके। क्रोध, अगर कभी भी गुस्सा आथे ना दाई, तो एकदम चुप हो जाए आदमी। गुस्सा में अनहोनी जेन होथे ना, हमेशा गुस्सा में ही होथे। अगर कोई ला भी गुस्सा आथे, राम भगवान कहाथे लक्ष्मण कि अगर कोई ला गुस्सा आथे तो शांत हो जाए, और गुस्सा शांत हो जाए, चुप बैठ जाए अपन। अगर ते ककरो संग विवाद होथस ना, ते एक शब्द बोलबे, सामने वाले तोला दू शब्द बोलही, ते दू शब्द बोलबे, सामने वाले तोला चार शब्द, ऐसे वो बढ़ते जाही क्रोध ह, लेकिन कभी कम नहीं होने वाला है। एकर सेती एक झन अगर चुप होगे ना, कतेक टाइम ले बोलही, चार एखर मुंह नहीं लाना, बहुत बोलथे, बोल के चल दी। लेकिन अगर ते बोलते रहिबे, बोलते रहिबे, तो परंपरा चलते चलते बढ़त रही। इसे काम, क्रोध अउ लोभ, ये लोभ तो बहुत बहुत बेकार चीज हे। इतना जो लोभ हे ना, आदमी के पास अगर एक तो कुछ नहीं रहे, तो भगवान से प्रार्थना करथे, "हे भगवान, मोला एक ठन साइकिल दे दे, जेन में मैं चल सकंव।" भगवान साइकिल दे दी, आदमी सोचथे, "नहीं, अब साइकिल हे, एक ठन बाइक हो जतिस, त इहाँ देवघर बहुत जल्दी में पहुंच जतेंव। आधा घंटा लगथे, एना 5 मिनट नहीं लगे अगर बाइक में जाहूँ, 40 की स्पीड दबा के से, है नी? हाँ। बाइक मिल जथे, तब अउ लालसा, लोभ मनुष्य के, अरे बाइक में पानी बरसात होथे, एक ठन चार पहिया कार हो जतिस मस्त, अपन दबे चलतेंव, पानी बादर के कोई चिंता नहीं थी। भगवान ओला कार भी दे देथे। ओकर बाद सोचथे, ये छोटे मोटे कार है, थोड़ा अच्छा होना चाहिए, महंगा कार होना चाहिए, BMW, Audi, Mercedes, Rolls Royce होना चाहिए मोर पास। भगवान ओहू ल दे देथे भैया। तब वो आदमी का सोचथे, इतना बड़े हो गए, उतना धन दौलत है, कार में सब घूमथे, एक ठन चार्टर्ड प्लेन हो जाए, हेलीकॉप्टर हो जाए मोर पास। हाँ। लोभ ही करे आदमी के, भगवान ओहू ल दे देथे। अब का करबे, जिंदगी भर मांगते मांगते रहे, लोभ में। तोर पास प्लेन है, तब तें नहीं उड़ा सकत, जब मर जाबे तब काला लेके जाबे? कुछ लेके जा सकथे आदमी जिंदगी से? कुछ नहीं लेके जाने वाला है भैया। जाबे, हाथ पसारे आयस, मुट्ठी बांध के आयस जग में, हाथ पसारे जाबे कि जाना, खाली हाथ आए जग में, खाली हाथ जाना है। कोई कुछ लेके नहीं जाए। जाही, एक तो तुलसी के माला साथ में जाथे, मैं देखे हँव, एकदम सत्य घटना बतात हँव। कुछ दिन पहले मैं दसगात्र पहली बार गे रहेंव, जाओ नहीं। बबा रहिस हमर एक सियान, खतम हो गे। दसगात्र गे रहेंव, लेगत रहिस ओला, ऐसे मुट्ठी में पैसा अउ लइका मन एकदम बिनय। जिंदगी भर तो तैं पैसा पैसा करथस, तोर में हिम्मत हे तो उठा के देखा। अकड़े रहे सके, काला उठाए सके, नहीं उठा सकत। धीरे धीरे गेन जब हाथ में ऐसे मुंदरी पहिरे रहे सोना के, निकाल दिस ओकर घर वाले मन, जलाए से पहले निकालना, थोड़ा देर में खुल जही शरीर, कहाँ निकाले सकबो? माला पहिने से तेला निकाल दिस। हाँ, एकदम सत्य घटना बतात हँव दाई। तोर साथ, ये शरीर के साथ कुछ नहीं जाए, जाही केवल तुलसी के माला रहिस, बबा पहिने रहिस हे, तुलसी के माला नहीं काटिस कोई, ओकर साथ में जा सकथे। अउ रुद्राक्ष के माला, ये तोर साथ में जा सकथे। अउ जतना तें आज भक्ति करत हस ना, ये साथ में जा सकथे। हाँ। धन दौलत निकाल, अरे 2 तोला खड़े, अंगूठी निकाल जल्दी, बबा क्यों निकाल दिस? हाँ, नहीं जाने वाले हैं साथ में। सबके लालसा लोभ ये हे। भगवान राम जी महाराज हमन ला यही समझाए के प्रयास करथे। नवधा भक्ति के अरण्य कांड के जेन हमन कथा प्रसंग निकले हे कि सिर्फ और सिर्फ भक्ति हे, सत्संगति हे, जेन हमर साथ में जा सकथे, भगवान ला हमन से मिला सकथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। संचालक महोदय से निवेदन करथन कि समय ला देखो, बहुत समय हो चुके हे, काबर कि दिन मान किस तो बोल जाते हैं भैया। अब खड़ा होकर बोल जाओ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भैया, एक इसने बहुत बड़े साइंटिस्ट होइस, अल्बर्ट आइंस्टाइन। जब वो पढ़े ना घर में, पांचवीं क्लास जब तब पढ़त रहिस हे, बहुत हरामी रहे, लइका मन शैतान रहिथे। वो सब ला बिढ़ोरय, जैसे क्लास शुरू होतिस, ये का करतिस, घंटी बजा देतिस, छुट्टी, ऐसे सब लइका मन खेले धर ले, आज छुट्टी हो गई कहिके। तो स्कूल से निकाल दिस, रस्टिकेट कर दिस, एक लेटर लिख के दिस इसने, ये जा रस्टिकेशन लेटर हे, ये अपन माँ ल दे दे। 5 साल के लइका कहाँ उतना पढ़े सके? इसने हमर सरकारी स्कूल में जैसे पढ़े, इसने पढ़े, इंग्लिश में लिखा, कुछ समझ में इसने करता। गीस अपन घर में जाके माँ ला देथे, अपन माँ ला दीस, ओकर माँ भी बस रहे से अल्बर्ट आइंस्टाइन अपन घर में। ओकर माँ किथे कि बेटा, तोर दिमाग अतना हे कि स्कूल वाले के क्षमता नहीं हे तोला पढ़ाए। देखो, अगर माँ चाहे तो बच्चा का बना सकथे दाई हो। वो किथे माँ कि स्कूल वाले कहे हे, लेटर में लिख के दे बेटा, ये संभाल के रखना हे, और ये स्कूल ह तोर लायक नहीं हे, तोर घरे में पढ़ाना इसे कहे, तो ज्यादा दिमाग हे। ओकर माँ धीरे धीरे पढ़ाथे, धीरे रोज पढ़ाथे, पढ़ात पढ़ात इतना बड़े वैज्ञानिक बन जाथे। एक दिन नहीं, दो दिन नहीं, धीरे धीरे करके 99 ठन बल्ब का आविष्कार करथे। आज वो फिर भी बल्ब, जब 100वां बार प्रयास करथे अल्बर्ट आइंस्टाइन, तब आज जेन बल्ब जलत हे ना, ओकरे आविष्कार देन हे। एक माँ ही रहिस हे, जेन ओला अतना पढ़ाइस, जेन गधा रहिस स्कूल निकाल दे रहिस हे। तो तुमन माँ मन में इतना पावर हे ना दाई हो कि तुमन चाहत हो तो बच्चा ला एक बड़े वैज्ञानिक भी बना सकत हो, अगर चाहू तो दरुहा मंदुहा भी बनही, अगर संस्कार नहीं देहू त। मैं ये मन से कहत हंव, गारंटी के साथ, अगर तुमन बचपन से वो बच्चा संस्कार देहू तो जरूर आगे बढ़ही, अउ वही अगर नहीं रोकहू ओला, कुछ चीज में नहीं दबाव डालहू, तो जरूर वो पिए खाए सीखही, दुरसंगति में जाही, सत्संगति में कभू नहीं आ सकय। जब अल्बर्ट आइंस्टाइन के मम्मी खतम होथे ना, ओकर माँ के देह छोड़ देथे, तब वो लेटर ला देखथे, वो लेटर ला पढ़थे। जब अपन घर, आइंस्टाइन बन के इतना बड़े साइंटिस्ट, घर ला देखथे कि मोर पास इतना घर है, लेकिन वो जो छोटे से पेटी रहिथे, तेन में वो लेटर ला देखथे कि मोला स्कूल से निकाल दे रहिसे, मोर माँ के बदौलत आज मैं कहाँ हंव। ओकर आंख से आंसू निकल जाथे भैया। अइसे रहिथे माँ, मैं बताएंव ना कि आप ला 52 ठन जेन हमर पुरुष मन के नहीं रहे वो क्षमता, जेन माँ के में रहिथे, है नहीं? हाँ। माँ के ममता इतना रहिथे कि ओकर में इतना ताकत रहिथे कि वो दर्द वही, जब माँ के ममता निकलथे ना शरीर से, तो जेन एक खून हे, तेन दूध बन के निकलथे ओकर स्तन से। यही ममता के, पुरुष मन के नहीं रहे क्षमता। कतना पिया सकथे का पुरुष मन? मैं छाती ठोक के कहूँ, कोई नहीं पिया सकय पुरुष मन। एक माँ ही हे, जे अपन खून ला दूध बना के पिलाथे अपन बच्चा ला। दाई हो, यही मैं सबसे प्रार्थना करता हूँ कि आप सब अपन बच्चा ला यही संस्कार दो, अच्छा राह में दो, बचपन से दबाव डाल के रखो कि बच्चा कहाँ जाथे, कहाँ रहिथे, काखर संग रहिथे, कौन सा संगति में हे, ऐसे बना के रखो, तभी बच्चा आगे बढ़ सकथे। अउ तुहर नाम देखो, बुढ़त काल में तो ऐसे रहिथे, कोई साथ नहीं दे। जब बाई आथे ना, दाई भुला जाथे, एकदम सत्य है बात। बाई आथे, दाई कोई नहीं याद नहीं करे। अपन मन खाही, बिस्किट ले खाही, 20-20, तो आधा देना नहीं की, 50-50 ला ही नहीं दे। जलाराम, तोर जी भले जल जाता है, लेकिन चल तो दाई ले कन दे दन, बबा ले कन दे दन, ऐसे नहीं सोचे। अउ काकी, चल तोर बोरिया बिस्तर ला धर ले, तो वो वृद्धाश्रम में छोड़ दे। ऐसे रहिथे एकदम। मैं जेन ला देखे हूँ दाई, अभी मोर उम्र 28 साल के हे, मैं जितना तजुर्बा रहिसे आप मन के बीच में रखे के प्रयास करेंव। रामचरित मानस यही सिखाथे हमन ला कि हमन कैसे अपन घर परिवार में रह सकथन, कैसे भाई भाई में मित्रता, प्रेम। अगर भाई भाई में प्रेम है ना, कभी बंटवारा नहीं हो सके दाई, कभी जिंदगी में बंटवारा नहीं हो सके। अउ हो भी गे, तब भाई के, हाँ चलो ठीक है, हमन एक जैसे भी बंटवारा हो गे, तेन हो गे, लेकिन हमन चलाबो, हमर दाई ददा साथ में रखबो। कभी कोई दाई ददा घर से बाहर, कभी वृद्धाश्रम नहीं जाही, ऐसे नहीं। आप सबसे यही प्रार्थना है, छोटे छोटे मोर बहिनी मन बैठे हो, रोज माथा में तिलक लगाए करो बहिनी, अपन माता पिता के प्रणाम करके जब सुबह उठो, दाई ददा के जब पाँव पड़ लू ना, ओकर आशीर्वाद मिलथे। एकदम सही बात बतात हूँ। आज मैं जेन यहाँ हूँ ना, वो माता पिता के ही बदौलत हूँ। जब ऐसे रहे कि हमन जब बइठन ना गान बजान, तो गाँव वाले मन कहय कि एखर मन के ढकोसला, कुछ नहीं कर सके। आज जब हमन घर ले निकलेन न कलाए बर शाम को 4 बजे, तब सब आदमी, "हाँ गा, बने।" जब तैं बने बने करबे ना, तब आदमी मन तोला बने कही। अउ अगर तैं गिनहा रहिबे, सब झन, एक झन तो एक झन पूरा गांव भर गाली देथे, ऐसे। अउ आज का कहिथे, "अरे हमरे लइका मन," उही जेन मन गाली देत रहिस हमन ला, आज ओमन कहिथे, "ये लइका मन जात हे, हमर गांव के नाम ला रोशन करत हे," ऐसे कहिथे। मैं अपन बड़ाई नहीं करत हूँ दाई हो, लेकिन एकदम सत्य घटना जेन मोर साथ गुजरे रहिथे ना, तेन बात ला मैं आप मन के सामने रखे के प्रयास करत हूँ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। संचालक महोदय से एकदम सविनम्र निवेदन है कि आप समझो, बहुत देर हो चुके हैं। एक भजन के बाद हमन ला मंच से सादर विदाई दे दो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। पवन सुत हनुमान की जय। जय। बहुत बहुत धन्यवाद सियाराम मानस मंडली बचेड़ी। आप सब भाई वैसे तो समय से ही बहुत अधिक समय बैठे हो, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। और मन ये करथे कि सुनते रहन, लेकिन एक समय के भी बंधन होथे। और गांव में भी वैसे अभी दुख के माहौल हे, और लेकिन आप मन के प्रभु भक्ति के भजन ऐसे सुन करके, मैं कभी नाचने वाला व्यक्ति नहीं हूँ, मैं कभी नाचा नहीं, तो आज नाचे ला धर ले हूँ आप मन के सुमधुर भजन ला सुन करके और आपके भावपूर्ण टीका ला सुन करके। हमर महतारी मन घलो रात रात भर आज जागत हवय। तो आप मन ला अब सुंदर यही मेरा 2 मिनट राम नाम संकीर्तन के पश्चात सादर मंच से विदा दिए जाए। और उम्मीद यही करथन कि जब भी हमर ये मानस मंच यही प्रकार से सजी धजी, तो आपसे यही उम्मीद रहे कि हर वर्ष आप जब भी समय मिली, अपन अमूल्य समय निकाल करके जरूर आओ और ये मानस गंगा ला प्रवाहित करके हमर ये गांव ला पावन करो। तो आप लोगों के पश्चात मैं सादर आमंत्रित करत हूँ श्री रामचरित्र मानस मंडली ग्राम सिवार। आप 2 मिनट राम नाम संकीर्तन के पश्चात सादर मंच में मंचासीन हो, तो सादर 2 मिनट राम नाम संकीर्तन के पश्चात भाई मन ला सादर मंच से विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो भाई, अब यहाँ से सादर जरूर आबो भैया। एक बार अगर कथा, अगर जिंदगी रही ना, एकदम गारंटी देथों, अगले साल जरूर आबो। काबर एक बार ये साल की शुरुआत तो अच्छा होय, भगवान जरूर हमन ला अच्छा अच्छा रखही। अगले साल जरूर आबो, नया चीज सीख के आबो, नया बात बताए के प्रयास करबो। और अच्छा, आप मन के ताली और सहयोग चाहबो। राम के नाम सुमर लो गा, नहीं मिले दोबारा। राम के नाम सुमर लो गा, नहीं मिले दोबारा। जय हो। राम के नाम सुमर लो गा, नहीं मिले दोबारा। राम के नाम सुमर लो गा, नहीं मिले दोबारा। राम के नाम नहीं मिले मुक्ति, राम के नाम नहीं मिले मुक्ति। तुलसीदास हर लिखे हावय युक्ति, तुलसीदास हर लिखे हावय युक्ति। कलयुग में नाम अधारा है, कलयुग में नाम अधारा है, नहीं मिले दोबारा। राम के नाम सुमर लो गा, नहीं मिले दोबारा। राम के नाम सुमर लो गा, नहीं मिले दोबारा। जय हो। बोल रामचंद्र की जय हो। मन लगावव गा राम भजन मा, तन लगावव गा राम भजन मा, मन लगावव गा राम भजन मा, तन लगावव गा राम भजन मा, मन लगावव गा राम भजन मा, तन लगावव गा राम भजन मा, मन लगावव गा राम भजन मा, तन लगावव गा राम भजन मा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। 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 दया माया राखे रहिहो, दया माया राखे रहिहो, आयन तुहर नामा। कांटा झन गड़े वो दीदी, तोहर मन के पाँव मा। कांटा झन गड़े वो दीदी, तोहर मन के पाँव मा। दया माया राखे रहिहो, दया माया राखे रहिहो, आयन तुहर नाम मा। कांटा झन गड़े वो भैया, तोहर मन के पाँव मा। कांटा झन गड़े वो भैया, तोहर मन के पाँव मा। कांटा झन गड़े वो भैया, तोहर मन के पाँव मा। कांटा झन गड़े वो भैया, तोहर मन के पाँव मा। घट घट म बसे हे प्रभु राम, जाए के बेरा काम आही ना। घट घट म बसे हे प्रभु राम, जाए के बेरा। घट घट म बसे हे प्रभु राम, जाए के बेरा काम आही ना। घट घट म बसे हे प्रभु राम, जाए के बेरा काम आही ना। का करे लगी? भगवान के नाम ले लगी दाई हो। कैसे? घट घट मा बसे हे प्रभु राम, भाई के बेरा कहाँ पाई राम। घट घट मा बसे हे प्रभु राम, भाई के बेरा कहाँ पाई राम। घट घट मा बसे हे प्रभु राम, भाई के बेरा कहाँ पाई राम। घट घट मा बसे हे प्रभु राम, भाई के बेरा कहाँ पाई राम। नहीं मजा आई, इसको वाले। सुन सुन मोर भैया, राम के कई कहानी रे, आजा भक्ति की, आजा रे, आजा रे, आजा सत की, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर भैया, राम के कई कहानी रे, आजा सत की, आजा रे, आजा रे, आजा सत की, आजा रे, आजा रे। मोर चोला छटपटाथे, नइ जानव का हो जाथे, मोर चोला छटपटाथे, नइ जानव का हो जाथे, मोरे रामा, आ बसो मोरे हिरदय मा, मोरे रामा, आ बसो मोरे हिरदय मा। नीम के डारा रे चिरैया बोले, भगती करके प्रभु राम के। नीम के डारा रे चिरैया बोले, पूजा करके प्रभु राम के। मौका मिले राम के, मौका मिले राम के, मौका मिले राम के। नीम के डारा रे चिरैया बोले, पूजा करके प्रभु राम के। नीम के डारा रे चिरैया बोले। भगती करके प्रभु राम के। नीम के डारा रे चिरैया बोले, भगती करके प्रभु राम के। बोलिए सियावर रामचंद्र की जय, महादेव की जय। बहुत सुंदर लगिस दाई हो, आप मन हमन ला अतना सहयोग प्रदान करे हो, हमर बबा भैया, आप सबके श्री चरण कमल में बारंबार नाक रगड़ के दंडवत प्रणाम करथव। आप मन के भक्ति भगवान के प्रति इसने बने रहे, आप मन के दुख ल भगवान क्षण भर में ही दूर कर दे, अउ कभी दुख दे भी त इतना कि बहुत क्षण भर रहे। आप सब खुश रहो, निरोगी रहो, स्वस्थ रहो। राघवेंद्र सरकार से यही प्रार्थना करथन, आप मन शतायु रहो, 100 साल से भी ऊपर जियो दाई हो। आप मन के आशीर्वाद हमन ला इसने मिलत रहे अउ भगवान के सत्य के रास्ता में हमन चलत रहन। कभू हमर मन से कोई भी प्रकार से अगर अभी भी गाय बजाय में देखो, बिन हाड़ा के जीभ दाई लटक जथे, कोई भी प्रकार से गलती त्रुटि होइस होही, ते आप मन अपने लइका समझ के क्षमा करिहू अउ हमर गलती ल बताय के प्रयास करहू। बोलिए सियावर रामचंद्र की जय, धर्म की जय, अधर्म का नाश हो, प्राणियों में विश्व का कल्याण। गौ माता की जय, गौ माता की जय। बोलिए सनातन वैदिक धर्म की जय। नमः पार्वती पतये हर हर महादेव। बोल सियावर रामचंद्र की जय। पुनः बहुत बहुत धन्यवाद आदरणीय। मानस मंडली सियाराम, मानस परिवार ग्राम बचेड़ी, जो कि भैया मन काली लगभग दिन भर अउ शायद रात भर घलो तपस्या ही पूरा करे अउ कहिथे कि तपस्या करे से ही भगवान मिलथे, है ना? कथा में भी हमन पढ़थन अउ तप से ही तो भगवान रिझथे। तो भैया मन भी बहुत तपस्या करे अउ ये प्रकार से पूरा अंग्रेजी नववर्ष के आप मन ला शुभकामना देते हुए आप मन ला सादर ए मेर विदाई प्रदान करे बर हमर भैया श्री अशोक यादव जी ला आमंत्रित करहूँ कि वे हमर तुच्छ से भेंट प्रदान करके भैया मन ला तिल गुलाल लगाते हुए विदाई प्रदान करही। अउ आगंतुक मानस परिवार श्री रामचरित्र मानस परिवार ग्राम सिमार आप ला मंचस्थ होना हे। तो अवैया जवैया मानस मंडली बर आप सब जोरदार ताली बजाओ। बोल सियावर रामचंद्र की जय। रंगों में जैसे, रंगों में जैसे अपनी एक अलग पहचान बनाती है लाली, रंगों में जैसे एक अपनी अलग पहचान बनाती है लाली, उसी तरह से आने जाने वाले मानस मंडलियों का जोरदार स्वागत करने के लिए बजाइए ताली, बजाइए ताली। बोल सियावर रामचंद्र की जय। ए दे वो, ए वो नहीं हो, ए दे एक ठन बाहरी। एक ठन उसी मांग लू जाओ। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। अशोक भैया से निवेदन हे, मानस परिवार ला भोजनालय तक जरूर लेके जाही, चाय पियाही अउ आपो पी करके आहू। ग्राम के समस्त भक्तगण, समस्त नागरिकगण ला सादर आमंत्रित करत हूँ कि आज अंग्रेजी कैलेंडर तेन बदल गे, तारीख नवा लग गे, 2025 हे तेन बीत गे अउ 2026 हे तेन पहुंच गे। आओ मानस मंडली बर जोरदार स्वागत बर तैयार, ताली के स्वागत करहू। बोल सियावर रामचंद्र की जय। तो वर्ष 2025 अब बीत गे, लेकिन हमर मानस गान के जोन रसधार बोहावत हवय, वो इतना भी विश्राम नहीं होए। तो आप सबला श्रोता के रूप में हमर बीच में उपस्थित मानस मंडली मन ला जरूर दर्शन देना हे। श्रोता के रूप में जरूर आप सब अपन उपस्थिति देवव। बोल सियावर रामचंद्र की जय।